ஸ்ரீ குருபியோ நக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று செவ்வாய்க்கிழமையுடன் கூடிய கிருத்திகை மிக விசேஷமான நாள் நேரில் வரவழைக்கும் ஒரு அதி அற்புதமான ஸ்தோத்திரம் ஸ்ரீ சுப்பிரமணிய மந்திரம் மந்திரம் இந்த கூறப்பட்டதாகும் எப்பேற்பட்ட தீராத பிரச்சனையானாலும் தீராத நோயாக இருந்தாலும் இந்த மந்திரத்தை ஒரே ஒரு முறை கேட்டாலும் சொன்னாலுமே முருகப்பெருமானி நேரில் வந்து அந்த கஷ்டத்தை தீர்த்து வை பார் என ஹைகிரீவரால் சொல்லப்பட்டது இந்த ஸ்ரீ சுப்பிரமணிய பிரசன்னாலா மந்திரத்தை தினமுமே படித்து வந்தால் தீமைகள் அகலும் அனைத்தும் வசப்படும் நோய்கள் அகலும் பயம் விலகும் முருகப்பெருமானே நேரில் வா என அழைப்பது போல் பொருள் தருவதாக இந்த மந்திரம் அமைக்கப்பட்டுள்ளது இந்த மந்திரம் முருகப்பெருமானை மட்டுமின்றி விநாயகர் சிவன் ஹைகிரீவர் குபேரர் என அனைத்து தெய்வங்களையும் போற்றுவதாக அமைக்கப்பட்டுள்ளது இந்த நன்னாளில் அவசியம் இந்த மந்திரத்தை ஒருமுறை சொல் துன்பங்கள் கிரக தோஷங்கள் பீடைகள் அனைத்துமே விலகிடும் இப்ப ஸ்தோத்திரத்தை தெரிந்து கொள்ளலாம் ஸ்ரீ சுப்பிரமணிய பிரசன்ன மாலா மந்திரம் ஓம் ஸ்ரீ கணேசாய நமக ஓம் ஸ்ரீ குரவே நமக ஓம் அஸ்ய ஸ்ரீ சுப்பிரமணிய பிரசன்ன மாலா மந்திரம் ॐ नमो भगवते रुद्रकुमाराय षडाननाय शक्तिहस्ताय अष्टादशलोचनाय शिखामणिप्रलङ्कृताय क्रौञ्चगिरिमर्दनाय तारकासुरमारणाय ॐ श्रीं ऐं क्लीं ह्रीं हूं पट् नमः ॐ नमो भगवते गौरीसुताय अघोररूपाय उग्ररूपाय आकाशस्वरूपाय शरवणभवाय शक्तिशूलगदापरशुहस्ताय पाशाङ्कुशतोमरबाणमुसलधराय अनेकशस्त्रालङ्कृताय ॐ श्रीसुब्रह्मण्याय हारणूपुरकेयूरकनकुण्डलमेकलात्यनेकसर्वाभरणालङ्कृताय सदानन्दशरीराय सकलरुद्रगणसेविताय सर्वलोकवशङ्कराय सकलभूतगणसेविताय ॐ रं नं लं स्कन्दरूपाय सकलमन्त्रगणसेविताय गङ्गापुत्राय भूतप्रेतपिशाचगणसेविताय असुरकुलनाशनाय ॐ श्रीं ऐं क्लीं ह्रीं हूं पट् नमः ॐ नमो भगवते तेजोरूपाय भूतग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह यक्षग्रह राक्षसग्रह वेतालग्रह भैरवग्रह असुरग्रह सर्वग्रहान् आकर्षय आकर्षय बन्दय बन्दय सन्त्रासय सन्त्रासय आर्पाटय आर्पाटय चेदय चेदय शोषय शोषय बलेन प्रहारय प्रहारय सर्वग्रहान् मारय मारय ॐ श्रीं क्लीं ह्रीं परमन्त्र परतन्त्र परयन्त्र परविद्याबन्धनाय आत्ममन्त्र आत्मतन्त्र आत्मविद्याप्रकटनाय परविद्याचेदनाय आत्मविद्यास्थापनाय ॐ श्रीं क्लीं ह्रीँ हूं पट् नमः ॐ नमो भगवते महाबलपराक्रमाय मां रक्ष रक्ष ॐ आवेशय आवेशय ॐ शरवणभवाय ॐ श्रीं क्लीं सौः ऐं सर्वग्रहान् मम वशीकरण कुरु कुरु सर्वग्रहं चिन्दि चिन्दि सर्वग्रहं मोहय मोहय आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय उच्चाटय उच्चाटय सर्वग्रहान् मम वशीकरण कुरु कुरु ॐ सौः रं लं एकानिक द्वयाह्निक त्रयाह्निक चातुर्थिक पञ्चमज्वर षष्टमज्वर सप्तमज्वर अष्टमज्वर नवमज्वर महाविषमज्वर सन्निपादज्वर ब्रह्मज्वर विष्णुज्वर यक्षज्वर सकलज्वर हतं कुरु कुरु समस्तज्वरम् टय उच्चाटय भेदेन प्रहारय प्रहारय ॐ श्रीं क्लीं ह्रीं हूं पट् नमः ॐ नमो भगवते द्वादशभुजाय वासुकी तक्षकानन्दकार्कोटकसङ्गमहासङ्गपद्ममहापद्मवासुकीगुलिकमहागुलिकादीन् समस्तविषं नाशय नाशय उच्चाटय उच्चाटय राजवश्यं भूतवश्यम् अस्त्रवश्यं पुरुषवश्यं मृगसर्पवश्यं सर्ववशीकरणकुरु कुरु जपे न मां रक्ष रक्ष ॐ शरवण भव ॐ श्रीं क्लीं वशीकरण कुरु कुरु ॐ शरवण भव ॐ ऐं आकर्षय आकर्षय ॐ शरवण भव ॐ स्तम्भय स्तम्भय ॐ शरवण भव ऊं सम्मोहय सम्मोहय ॐ शरवण भव ॐ रं मारय मारय ॐ शरवण भव ॐ ऐं लं उच्चाटय उच्चाटय ॐ शरवण भव ॐ श्रीं विद्वेषय विद्वेषय वातपित्तश्लेष्मादिव्याधीन्नाशय नाशय सर्वशत्रून्हन हन सर्वदुष्टान् सन्त्रासय सन्त्रासय मम साधून् पालय पालय मां रक्ष रक्ष अग्निमुखं जलमुखं बाणमुखं सिंहमुखं व्याघ्रमुखं सर्पमुखं सेनामुखं स्तम्भय स्तम्भय बन्दय बन्दय शोषय शोषय मोहय मोहय श्रीं बलं चेदय चेदय बन्दय बन्दय जपेन प्रहारय प्रहारय ॐ श्रीं क्लीं ह्रीं हूं हूं पट् नमः ॐ नमो भगवते महाबलपराक्रमाय कालभैरव कपालभैरव क्रोधभैरव उद्दण्डभैरव मार्ताण्डभैरव संहारभैरव समस्तभैरवान् उच्चाटय उच्चाटय बन्दय बन्दय जपेन प्रहारय प्रहारय ॐ श्रीं त्रोटय त्रोटय ॐ नं दीपय दीपय ॐ ईं सन्ता श्रीं उन्मत्तय उन्मत्तय ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं लं सौः पाशुपतास्त्र नारायणास्त्र सुब्रह्मण्यास्त्र इन्द्रास्त्र आग्नेस्त्र ब्रह्मास्त्र, यमयास्त्र वारुणास्त्र वायुव्यास्त्र कुबेरास्त्र ईशानास्त्र, अंधकारास्त्र गंधर्वास्त्र, असुरास्त्र गरुडास्त्र, सर्पास्त्र पर्वतास्त्र अश्वास्त्र गजास्त्र सिंहास्त्र मोहनास्त्र भैरवास्त्र मायास्त्र, सर्वास्त्रणाशयनाशय भक्ष भक्ष उच्चाटय उच्चाटय ॐ श्रीं क्लीं ह्रीं छिद्ररोग श्वेतरोग कुष्ठरोग अपस्माररोग भक्षरोग बहुमूत्ररोग प्रेमेगग्रन्थिरोग महोदर रक्तक्षय सर्वरोग श्वेतकुष्ठपाण्डुरोग अतिसर्वरोग मूत्रकृत्स्न गुल्मरोग सर्वरोगान् हण हन उच्चाटय उच्चाटय सर्वरोगान्नाशय नाशय ॐ लं सौः हूं पट् नमः मक्षिकामशका मद्गगुषपिपीलिका मूषिका वायस कृत्रवायसदुष्टपक्षि दोषान्नाशयनाशय दुष्टजन्तोन्नाशयनाशय ॐ श्रीं ऐं क्लीं ह्रीं ईं नम् ौ सौः शरवणबवट् नमः इति श्रीमत्कुमारतन्त्रे हैग्रीवागस्त्यसंवादे शतमिति पटलम् नाम ॐ श्रीसुब्रह्मण्यप्रसन्नमालामन्त्रम् सम्पूर्णम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः அடுத்து இன்று ஏகாதசி மற்றும் மகாவிஷ்ணுவின் இரண்டாவது அவதாரமாக போற்றப்படும் கூர்ம அவதாரம் எடுத்த நாள் கூர்ம ஜெயந்தியாக கொண்டாடப்படுகிறது இந்த அவதாரத்திலேயே பல அரி பொருட்கள் சுப நிகழ்வுகள் நடந்தன காமதேனு என்ற பசு மற்றும் பொன்மேமான ஒளியுடன் உச்சை ஸ்ரவஸ் என்ற பறக்கும் ஆற்றல் படைத்த குதிரை தோன்றியது அதற்கடுத்து ஐராவதம் கற்பக விருக்ஷம் சந்தனம் பாரிஜாத்தம் மந்தாரம் கௌஸ்துபம் ஸ்ரீதேவி எனப்படும் மகாலட்சுமி அன்னை தோன்றினால் சிந்தாமணி எனப்படும் மந்தகமணி தோன்றியது கடைசியில் அவதரித்தவர் தன்வந்திரி பகவான் இவ்வாறு பல சுப நிகழ்வுகள் நடைபெற்ற அற்புதமான நாள் இந்த நன்னாளில் நாம் ஸ்ரீமத் பாகவத புராணத்தில் உள்ள கூர்ம ஸ்தோத்ரம் பாராயணம் செய்ய கஷ்டங்கள் அனைத்தும் விலகி அனைத்து சுபங்களும் விரைவில் நடந்தேறும் நாம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ கூர்ம ஸ்தோத்திரம் ஸ்ரீ கணேசாய नमामि ते देवपदारविन्दं प्रपन्नतापोपशमातपत्रं यन्मूलकेतायतयोञ्जसोरु संसारदुःखं बहिरुक्षिपन्ति दातर्यदस्मिन् भव जीवास्तापत्रयेणोपहता न शर्म आत्मल्लभन्ते भगवंस्तवाङ्गृच्छायां सविद्यां मत आश्रयेम मार्गन्ति यत्ते मुखपद्मनीडैश्चन्दः विविक्ते यस्यागमर्षो पदं पदं तीर्थपदः प्रपन्नाः यच्छ्रद्धया श्रुतवत्या च भक्त्या समृज्यमाणे हृदयेवदाय ज्ञानेन वैराग्यबलेन धीरा व्रजेम तत्तेङ्ग्रिसरोजपीठम् विश्वस्य जन्मस्थितिसंयमाते कृतावतारस्य पदाम्बुजं ते व्रजेम सर्वे शरणं यदीश स्मृतं प्रयच्छत्यभयं स्वपुंसां यत्सानुबन्धे सति देह गेहे समाहमित्यूढदुराग्रहाणां पुंसां सुदूरं वसतोऽपि पुर्यां भजे मतत्ते भगवन्पदाब्जं तान्वा असद्वृत्तिभिरक्षिभिर्ये पराहृतान्तर्मणसः परेश अतो न पश्यन्त्युरुगाय नूनं एते पदन्यासविलासलक्ष्म्याः पाणेन ते देवकथासुदायाः प्रवृद्धभक्त्या विशदाशया ये वैराग्यसारं प्रतिलक्ष्य बोधं यथाञ्जसान्वीयुरकुण्टदिष्ण्यं तथा परे चात्मसमाधियोग बलेन जित्वा प्रकृतिं बलिष्टां त्वामेव धीराः पुरुषं विशन्ति तेषां श्रमस्यान्न सेवया ते ते वयं लोकसि सृक्षयाद्य त्वयानुसृष्टा सर्वे वियुक्ता स्वविहारतन्त्रं न शक्नुमस्तत्प्रतिहर्तवे ते यावद्बलिं ते जहरामकाले यथा वयं चान्नमदाम यत्र यतो वयेषां तयिमेहि लोका बलिं हरन्तो न मदन्त्यनूहा त्वं नः सुराणामसि सान्वयानां कूटस्थ आद्यः पुरुषः पुराणः त्वं देवशक्त्यां गुणकर्मयोनौ रेतस्त्वजायां कविमाददेजः ततो वयं सत् मुखाय दर्ते बभूविमात्मन्करवामकिन्ते त्वं न स्वचक्षुः परिदेहि शक्त्या देवक्रियार्थे यदनुग्रहाणा इति श्रीमद्भागवतपुराणान्तर्गतं श्रीकूर्मस्तोत्रं समाप्तं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्